आज हम लोग साथे शेयर करें कटहल के बहुत ही टेस्टी, बहुत ही चटपटा अचार। बहुत ही कम समय में बन करके तैयार हो जाला और लंबा समय तक ये खराब ना होला। एकदम सॉफ्ट मुलायम कटहल के अचार बा। बिना बीज वाला ये कटहल हटे। तो 1 किलो बिना बीज वाला कटहल बाटे। एकरा के हम छोट छोट पीस में काट ले बनी। ऐसे तो बीज वाला कटहल के अचार बनेला, लेकिन एक बार बिना बीज वाला कटहल के अचार बना के देखेम, बहुत पसंद आई रहा। तो अब का करे के बा, सबसे पहले एगो बड़का पतीला में पानी गरम कर लेवे के बा और वही में एक कटहल के डाल करके रख देवे के बा। ढक्कन लगा के कम से कम 8 से 10 मिनट तक एकरा के उबाल ले के बा, ताकि थोड़ा थोड़ा सॉफ्ट हो जा। तो ये उबल गइल बाटे। अब ई कटहल के छान लेवे के बाद तहे तरी कोनो छन्ना वाला बर्तन में एकरा के छान ली, ताकि एकर पानी अच्छे से निकल जाओ। अब एकरा के पंखा के नीचे रख दी, धूप में ना रखें, बस पंखा के नीचे 5 से 6 घंटा खतरा रख दी, ताकि एकर पानी अच्छे से सूख जाओ। जब तक ये सूखता एकर मसाला तैयार कर लेहल जाओ। तो यहाँ पे हम 2 चम्मच ले ले बनी अजवाइन और 1 चम्मच ले ले बनी मंगरेला। हल्का हल्का आंच पर एकरा के हल्का सा भून लेवे के बा। ई भुंजा गइल बा, एकरा के साइड कर लेवे के बा। अब यही पैन में दोबारा से ले ले बनी 2 चम्मच धनिया, 2 चम्मच ले ले बनी जीरा, 2 चम्मच ले ले बनी सौंफ और 2 चम्मच ले ले बनी मेथी, 1 चम्मच ले ले बनी काली मिर्च, 15 से 20 गो ले लेम लाल मिर्च। तीखा और अपना हिसाब से कम या ज़्यादा कर सकतनी। एकरा के हल्का हल्का आंच पर भून लेवे के बाटे। जब मसाला हल्का हल्का सुनहरा हो जाई और एमे से खुशबू आए लगी, तो गैस के फ्लेम बंद कर देम और एमे डाल देम 100 ग्राम सरसों। तो यहाँ पे हम काला और पीला दोनों मिक्स करके सरसों डाल ले बनी। अब देखते नहीं कि बहुत अच्छे से भूंज गई बावे। एकरा के साइड कर देम और यहाँ पे हम 2 कप सरसों के तेल गरम कर ले बनी। अब चलिए अचार में मसाला मिलावल जाओ। तो यहाँ पर हम ले ले बनी कटहल और एमे डालेम हम 2 गो आम। तो आम के छील के और पतला पतला स्लाइस में काट ले बनी। अगर चाहिए तो एकरा के खलबट्टी में कूट भी सकतानी या मिक्सी में दरदरा सा पीस ली। अब ये मसाला जन हम तैयार के लिए रहनी है, ओकरा के मिक्सी के जार में पीस ले बनी। डाल देम एकरा साथे अजवाइन भी डाल देम। साथ ही में 1 कटोरा नमक डाल देम। तो 50 ग्राम जितना नमक होई। ई जौन सरसों के तेल बा ओकरा के ठंडा कर लेम और ओकरा बाद से इमें डालेम। और ले ले बनी हेजनिया 2 चम्मच लाल मिर्च और 2 चम्मच ले ले बनी काश्मीरी लाल मिर्च। एकरो के में डाल देवे के बा। काश्मीरी लाल मिर्च अगर मन बा तभी डाली, नहीं तो छोड़ दी। साथ ही में डाल देम 2 चम्मच हल्दी के पाउडर। अब ई अचार के अच्छा से मिला ली। तो ये हमारे चैनल जन बाटे एकदम नया बाटे, तो हमरा के सपोर्ट करी रहा। हमार वीडियो रहा कैसन लागेला ज़रूर बताएम। अच्छा लगी तो कमेंट करें और शेयर करा मत भूलें। तो ये जो अचार बावे ये अच्छा से मिक्स हो गई बा और एकरा के हम 2 दिन खतरा धूप में रख देले रहनी है। तो ये बन करके तैयार हो गई बा। अब एकरा के 20 दिन तक हम धूप में डब्बा में डाल के छोड़ देम और 20 दिन के बाद ये अचार जन बाटे बन करके तैयार हो गई बा। बहुत ही टेस्टी, बहुत ही चटपटा बनल बा। तो ये तरिया रोरा एक बार ज़रूर ट्राई करें। बहुत बहुत धन्यवाद रोरा वीडियो देखे खतरा।